श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थी तसंच गणेश उपासना करताना अगदी गणेशोत्सवात देखील श्री गणेश कुबेर मंत्राचं पठण श्रवण अवश्य करावं. या मंत्राचं मनोभावे पठण जर आपण केलं, आपल्या जीवनातील आर्थिक समस्यांचं निवारण होईल. ओम नमो गणपतये कुबेर एकदृको फट स्वाहा. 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 ओम नमो गणपतये
कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये
कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकदृको फट् स्वाहा।